अरे काहे ला पकड़िस हे तोर मुड़ी ला? पूरा चाट तो कर। अरे तो नवरात्रि चलत हे पंडा बाबा, तो यही तो होहीच हे। सही बता पंडा महाराज, छान के बताओ, काहे पकड़े तोरे बड़री को? हाँ। गचगचा के पकड़े बोल। गचगचा के पकड़े तो छान के बताओ। कहीं मैं कहीं छान के बताओ तो। हाँ, बिल्कुल छान के बताओ। नर्मदा मैया को अड़ी खलखलाए के आहे। बहुत बढ़िया नर्मदा मैया, छान के बताओ। काहे छान के बताओ रे, काहे छान के बताओ? छान के बताओ, ये कब से शादी ब्याह होय गे हमारे दोनों, लेकिन एक भगवान लड़का बच्चा तक नहीं सूझे ना दे। लड़का बच्चा कुंवारे में ऑपरेशन होएगा। पंडा महाराज, तैं बता, साची बता। या। सही बता तो कन्या। त मोर संग ऐसे ये ब्याह कर दे रहे का? बैठ, कुलच्छी बैठा। बैठ, कुंवारी में ऑपरेशन करवा ले रहा, त मोर संग ऐसे ब्याह हो गया। तब मैं कहा थे पंडा महाराज को देखा थे तो नहीं बता थे। सुनत रही हो तनिया, ज्यादा नजदीक मना रही। ए, फालतू बात नहीं, भूतनी नहीं, मोर घरवाली है साजी ही। भूतनिया। साजे बैठो। साजे बैठ, कस के तो लग पका थे। हाँ, अच्छा, पान के भर चफा के नहीं धरती में बैठ। एक बैठ, ये दिन उठती कोई बैठ, जाए बाबू। का पंडा के संग में बैठे तो मोर संग में बैठ। गुरु ऊपर चढ़ दो। नहीं, नहीं, टेंशन ना कर, ना रो। थम जा बेटी, थम जा। थम जा। ना रो। मोही लड़का बच्चा नहीं दे पंडा मारो। डरो खुद है लड़का भाई। कब से शादी ब्याह होय के लान रहो पंडा महाराज। और मोरे जोड़ी को भगवान नहीं सूझे। कन्या के, कन्या के, कन्या। देखावे यहाँ पंडा बाबा। कहीं करावे यहाँ। देखावे यहाँ। तो देखावस नहीं, कहीं देखाई। अरे हाथ देखावे यहाँ। अच्छा, हाथ देखाई से बोल, हाथ देखावे। अब देखावे यहाँ, तो देखाओ। कन्या। हाँ, पंडा बाबा। तो सिंह नारी उल्टा भागत हे कन्या। कहाँ को जात? उल्टा भागत हे। उल्टा भागत हे, उल्टा भागत हे। तो उल्टा में कैसे होही पंडा महाराज, छान के तो बताओ तई। छान के बताओ। हाँ, बाल बच्चा दही कि ना दही, कैसन करो मैं? उल्टा भागत हे, यह से हो लुकत हे। लुकत ही। लुकत हे। कन्या यह से हो लुकत हे। कैसन करो पंडा महाराज? कैसन करे, वह भी तो लड़का बच्चा नहीं दे, उल्टा आहा। लुकत हे तो। पंडा महाराज, तहीं संभाल, तहीं संभाल, तहीं संभाल। चल ठीक है, कन्या। हाँ, पंडा बाबा। तू लड़का बच्चा नहीं दे। नहीं दे, वैसे तो आया हूँ मैं पंडा बाबा। तो कहीं को पूरा तो मोर कहे है, चुप भाई तो थम जा। अच्छा बैठ रानी, अच्छा बैठ, भगवान का ऐसा उल्टा बैठ रही है, ऐसे कर। हाँ, उल्टे लड़का होई इधर। साजे बैठ, कौन के भाग? हाँ, बिल्कुल ऐसे। हाँ, पंडा बाबा, कौन कौन दिन आए पर? चुप कर, मैं खुद ही देख। जांच में बताई वो डोकरी, ये काहे को फरफराए रहे? ए, ओ डोकरो, इते आ। तैं भी कहा थे, कम से कम महीने पोर दिन हो तो तैं फूंक दे। पंडा महाराज, ये पंडित है तो। हाँ। हाँ। पंडित दाई। अरे कन्या ऐसी छीन नहीं, बिल्कुल रोते कन्या कहीं उठे हो चाहे घूरे हो। लेकिन रात दिन छिए मिले। कन्या। हाँ, पंडा बाबा। तू झारे परी कन्या। कौन कौन दिन? अरे अभी झरवाए ले। काहे में झारी कहाथे वो? ए, चुप रह, ए पंडा। बोचर, बोचर पंडा कहाँ आती है?